गुलशन कुमार के द्वारा आई गीत हम पेश करते हैं। जो ना गीत के लिखले बनी हमारे गीतकार अशोक सिंहपुरी जी। यही से हम कही ना क्या कहिला कि जिंदगी भैया न रहल उम्र कैसा। देखिए जैसा भी मरते बा मगर वो कौन मर्द रहल भाई का हम मानी नहीं जा कि जिंदगी भैया न रहल मर्द कैसा ना जे असली मौका पर साथ ना देला वो हमदर्द कैसा। अरे ऐसे तो सब कोई मर्द कहाला बाकी जे बॉर्डर पर ना टिकल वो मर्द कैसा। कि पियावा जाते बड़ा पुलिस के पहलिया में के हो बिना हमारा के रही छोटे भैया काहे बोलिया तनी बिजली जी के रिश्ता से तोर हम मौसा लगाओ। और हमारे बीच राजू भी नाल वादक। चलो तुमको भी कैसेट में बहुत बजाए हो आशीर्वाद है कि पियावा जाति पाड़ा पुलिस के पहलिया कि कुछ ले ले का दे रही हो कि कुछ ले ले ललिका रुमलिया में कुछ ले ले ललिका रुमलिया में पियावा जाति पाड़ा पुलिस के पहलिया में पियावा जाति पाड़ा पुलिस के पहलिया में कुछ ले ले कुछ ले ले ललिका रुमलिया ललिका रुमलिया भोजपुरी ओकरे के कहल जाला कि जौना भोजपुरी में मुर्गी ना भइल जौना कपार में चुरकी ना भइल आ हमनी के देहात में कहल जाला कि भुरकी ना भइल पुरान घर के भुरकी नया के ना। आ छोटे बाबा के जब चुरकी ना भइल तो कौन भोजपुरी भइल एकदम ना भइल तो उहे तो हमहू कहता नहीं। आब तो मुर्गी में रूपा रूपा पहले रूपा मुर्गी मरिए अपना मौसी को अब काहे आओ सिखाले पड़े से नो कि रहता में याद जब हार्वेस्टर कटा जाए हार्वेस्टर ना ही है हिटाची कंपनी के पोकले नहीं है। कि रहता में याद जब हमरो सताई ललिका रुमाली है सीना से लगाई ललिका रुमाली हो सीने से लगाई ललिका रुमाली हो सीने से लगाई कि रजबू बहक के न पाई में ओही गलिया में रजबू बहक के न पाई में ओही गलिया में कुछ ले ले
कुछ वो ले लिया ललका रुमलिया में, कुछ वो ले लिया ललका रुमलिया में। हेने आवा हेने आवा हेने चलो आवा शिवानी अरे हेने आवा सूरे कि रेशमी रुमाल मोरा रेशमी रुमाल मोरा नैहर के रावे एकरा से कामुलिया पिया गावे गावे। एकरा रखी हा हो राजा नीक हलिया में, एकरा रखी हा हो राजा नीक हलिया में। कुछ वो ले लिया आई हम तने रघु दिखाई महाराज ढेर लोग रघुए के चलते कुछ वो ले लिया ललिका रुमलिया, कुछ वो ले लिया भोरकी में बांध के रुमाल तू धरैया काछ काछ करिया विधान तू लिया। कि टॉप करके बयाबा की बहलिया में, टॉप करके बयाबा की बहलिया में। कुछ वो ले लिया कुछ वो ले लिया